तोर नैना म कजर हे ओ, बइहा मोला बना दिए ना, बगला मोला बना दिए ना, बइहा मोला बना दिए ना। तोर नैना म का जादू हे ओ, पगला मोला बना दिए ना। ऐ तोर नैना म भाई, राम राम। राम राम। का खेत ले आथस, दवाई छीट के? नहीं, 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 मसान घाट गे रहेंव, तोर बबा काठी में। साले, देखत नहीं साले, दवाई छीट के आथों। साले पिरनहा हो। अच्छा रोमांटिक मूड में आवत रहेंव, सब चोरो वोरो कर दिस साले चोर। अब देखत हे दवाई छीट के आथों, तभो ले पूछत हे, कहाँ गे रहे गा, कहाँ ले आथस गा? साले सब डहन मर रहे। एक तो ये महू के रसम दही मही कटे रही। का दवाई डारों, का महामारी, कुछ समझ में नहीं आत हे। साल भर के मेहनत हे। हाँ, कैसे करूँ, समझ में नहीं आत हे का। चल। ए रे, आगू आगू में बर्तन ला रख दिही, काम धाम में ठिकाना नहीं साले। ए वो, ए रमा, ए रमा, ए रमा, अरे भात। काय? चिल्लात काबर हस? अरे, भूख लगत, कहीं बासी वासी देबे? लानत हंव। साले रंग रंग के बीमारी आगे खेत में, कैसे होही, का होही, कुछ समझ में नहीं आत। ए ले, खा। का बोकर बोकर देखत हस? लान तो दे हंव, चुपचाप खा। तो सुखा बासी भला खाहूं, साग नहीं हे वा? साग रही त तो रांधहूं। कैसे बात करथस यार तें, हाँ? अभी 2 दिन पहिली बुधवारी बजार ले दू झोला साग लाने हंव, अउ साग नहीं हे बोलथस तें, हाँ? जम्मो साग ह सर गे रहिस। सरहा सब्जी ला लाने रहेस पूरा, अउ थोड़ बहुत बाच गे रहिस हे, तेला मुसवा मन खा दिस। अता ठीक हे ना भाई, दू थान पताल के चटनी पीस देते, उही म खा लेतेंव। एक दिन बिना साग अउ बिना चटनी के खा लेबे, त मर नहीं जाबे। एक काम कर, नून ला, अउ दू ठन गोंदली काट के दे बस, उही म खा लूं बस। खाना हे त खा, जादा चोचलाबाजी झन कर, रंग रंग के नखरा करत रहिथस। मैं नखरा मारत हंव? दू ठन गोंदली काट के दे बर तोर जांगर चिलाथे, जांगर चोट्टी। ए, ए, जुबान संभाल के बात कर। मैं का तोला जांगर चोट्टी दिखत हंव? बिहनिया 4 बजे ले उठ के रात के सुतत तक ले पूरा घर के काम बुता ला का तोर दाई ददा बना के करत हे? जादा बात करथस। ए जी पर ही कतर के, मैं दाई ददा झन उठा, समझ गे? अउ तोला काम बुता करे म अतेक विकराल कष्ट होथे, त अपन दाई ददा ल बुलवा ले, काम बुता ल करवा। ए, तैं फालतू बात मत कर। मोर दाई ददा मन का सात जनम के तोर घर के नौकर लगे हे, जेन आके काम करही? त ओकरो जांगर नहीं चले का वो? ओमन भीख मांग के खाथे का? दे दे दाई, दे दे माई बाप। त तैं भिखारी, तोर ददा भिखारी, तोर बबा भिखारी, तोर पूरा खानदान भिखारी। तभे तो कड़हा कोतरा सब्जी मन ल लान लान के पूरा घर म भरत रहिथा। मोर तो किस्मते फूट गे, जेन तोर जइसे आदमी से मोर बिहाव ला कर दिस। हो, हो, हमन तो भीख मांगन, अउ मोर पूरा खानदान भिखारी हे। तभे तोर घर ले ना, हाँ? तोला भीख मांगे लाने हंव, अउ तोर बाप, अउ तोर बाप बड़े पति, अपन घर के सबसे सरहा, सबसे बेकार, अउ सबसे खइता चीज ला मोर संग लगा दिस। मोर तो साले किस्मते खराब हे। हाँ, तैं तो सरहा, मोला कीरा लगे हे, मैं बस्सात हंव। त आ, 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 चाट ले मोला, आ, आ। अरे साले, मैं भिखमंगा हंव, गरीब हंव, लेकिन कुकुर नो हंव, जेमा तोला चाटहूं, समझ गे? अउ तोला चाटे ले अच्छा हे, मैं जहर ला चाट के सुसाइड कर लूं, टेंशने फ्री साले ले। तैं काबर मरबे? ओही जहर ला मोला लान के दे दे, मैं खा लेथंव, मैं मर जाहूं, तब तो तोर जी ह जुड़ाही। फेर ले आबे कोनो परेतिन ला, जेन तोर सेवा करही, तोला साग भाजी रांध के दिही, तोर हाथ गोड़ म तेल चुपरही। मैं तो कुछु काम के नो हंव, मैं तो भिखमंगी घर के हंव ना। हे भगवान, हे दाई ददा, उठा ले मोला, नहीं तो धरती म समा दे, मार दे मोला। ए काय? तोर आइडिया मोला पसंद आइस, ए जहर हे, एला पी ले अउ मर जा। मैं काबर मरहूं? मैं तो तोला मार के मरहूं। चल भाग ए मेर ले, मोला बड़ अकन बुता करना हे। हाँ? हाँ? ये औरत मन के कोई बात के भरोसा नहीं रहा यार, फट ले पलटी मार देथे। अभीचे किहिस हे जहर ला पीहूं मर जाहूं कहिके। अब एला, दारू पीने का मन करता है रे बाबा, दारू पीने का मन करता है। माधव, ए माधव भैया, माधव भैया, ए माधव भैया, माधव भैया, ओ माधव भैया, माधव भैया। अरे, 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 टेमन, बइठ रे, बइठ रे। अउ सब बने बने रे? हाँ, सब बने बने। कहाँ जात हस रे? दारू भट्टी जात रहेंव भैया, मंगवाना हे त कुछु बता। हव यार, एक हफ्ता होगे पिए नइ हंव। फेर तो आज तो एकदम दिमाग खराब हो गे साले ह। आज तो पियेच ल पड़ही। एक काम कर तो टेमन। ए ले, ए ले जा। एक पौवा लाबे मोर बर। ए ले। एक पौवा म का होही भैया? आधी मंगा ना, एक आध कन महूं मार लूं। ते भट्ठी का सूंघे बर जात हस रे? हैं? तहूं दारू लात होबे का? हैं? अब भैया, ओतेक दूरिहा जाहूं, हैं? त एक आध कन पिया देबे त का हो जाही गा? साले, तुंहर ये जी छुट्टी आदत भर तो नइ गे हे, समझ गे? लेकिन मांधो नाव हे बेटा मोर, समझ गे? है ना? 200-400 रुपये में वैल्यू नइ देंव रे। ए ले, तोर बर ले आबे, समझ गे? अउ जा, अउ लेकिन चखना मखना अउ चुपचाप लाके देबे, अउ अच्छा वाले माल लाबे, समझ गे? जा बेटा जा। अरे जा रे, तहूं जी ले अपन जिंदगी। साले। अई, लागत हे सब्जी वाला आए हे, काहीं सब्जी भाजी ले लेथंव, नहीं तो शाम के फिर सब्जी नइ हे कहिके झगड़ा मताही। ए, पैसा दे, मोला सब्जी लेना हे। पैसा में तो गोभी ले लेबे। ज्यादा फालतू बात मत कर, पैसा देथस कि नहीं? ले ले। ये का हे? पैसा त आय बे, 10 रुपया। एमा का आही? त कतका देंव रे? 100 रुपया दे। 100 रुपया? हाँ। पैसा कहूँ पेड़ में नइ फले, समझ गे? पसीना गिराथों त पैसा कमाथों। अउ वो भी एक दिन सब्जी के पैसा 100 रुपया। एक दिन के दारू के 300 रुपया तोला महंगा नइ पड़े? 100 रुपया तोला सब्जी बर महंगा पड़त हे? ते मन ला पैसा दे, तेला देख दिस का रे? अबे चल बे, ए ले, फालतू बात मत कर, ए ले जा, अपन मुंह ला टारे मेर ले, हाँ, जा। हाँ, वैसे भी तोर मुंह ला देखे के मोला कोई शौक नहीं तो हे। जा ना, कते तोर चाहने वाले कर मुंह लगबे। का कहे? अबे, मोर बात कोई टीवी सीरियल नो हे, जो रिपीट टेलीकास्ट होही। तोर ना रेडियो के वॉल्यूम ला कम कर, नहीं तो तोर स्पीकर ह फट जाही। अबे अंधरी हस का रे, मैं कहाँ रेडियो चलात हों रे? मैं ना तोर मुंह ला कहत हूँ। अच्छा। आए? कहाँ गा भैया? अरे, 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 टिमन। अरे, देरी लगा देस रे। जे जे ते मंगा रहे ना, हाँ। मैं सब ला ला लेंव। हाँ, ये हाँ, दे, ये दे, अद्धी ला मंगा रहे, हाँ, अद्धी धर, हैं? अउ ये चिल्ड पानी कहे रहे, हाँ, हाँ। पानी धर, हाँ। अउ ये गिलास, हाँ, हाँ। अउ ये चखना। ले जल्दी बना, जल्दी बना रे। सुबह से आज मोर दिमाग एकदम खराब हे, तो पागल कर दे, पागल। का सुबह से दिमाग खराब, दिमाग खराब कहिथस जी? अरे टेमान, घर में परेतिन हे रे, पागल कर दे हे मोला, मोर जीना हराम कर दे हे। मैं कइसे कटहूँ, का कटहूँ ओकर तइसे लगथे रे। पागल, का परेतिन हे जी, मैं एक झन बैगा ला बलाहूँ ना, वो एके फूंक मारही, सरपट्टा भागही परेतिन हा। अरे टेमान, ते नइ जानस रे, ये जो परेतिन हे ना, ये झाड़ फूंक वाला नहीं हे, ये तो लतखोर हे, लतखोर। जब तक लात नहीं मारबे ना, ते बना ना रे। महूँ देखत हूँ वो परेतिन ला। कइसे बात करथस रे? ते अपन भौजी ला आज नइ देखेस रे? कइसे बात करथस भैया तहूँ हा? बिना पिए नशा चढ़ गे का तोला? ते भौजी ल परेतिन कहाथस? अरे चुप ना यार, सुनही त मोर जीना हराम कर दिही। चल, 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 जल्दी बना, जल्दी बना, पैग बना। हाँ। तमाशा बना दे साले। का बताऊं? अरे बस, बस, बस रे। बस, पानी डाल। हाँ। चीयर्स। माधो भाई, अब मैं निकलत हूँ। मोला अइसे लागत हे, यहाँ कुछ अनहोनी होने वाला है। अनहोनी? अनहोनी रे, रे टेमान, इहाँ तो सुनामी आही, सुनामी। भूकंप आही, भूकंप। जलजला आही, जलजला। आसमान पताल में घुसही अउ पताल ह आसमान में। इहाँ तो कत्लेआम होने वाला है। माधो भाई, आदमी पिए के बाद ना बहकना नहीं चाहिए। मैं निकलत हूँ। ते निकल। इहाँ के नजारा जो हे ना, ते ओला नहीं देख सके। तोर कलेजा कमजोर हे टेमन। तोर हार्ट फेल हो जाही रे। चल, ते जा। ठीक है। जा, जा, जा। मैं जात हूँ भाई। जा रे। जात हूँ ते भाई। ए जा। आज तो ये आज तो तोर घेंच ला काट के, अरे मैं बराबर लहू पीहूँ लहू, तोर घेंच ला काट के फुटबॉल खेलहूँ रे, समझे? अपन के आदमी ला, अपन के आदमी ला आदमी नहीं समझे, कुकुर। कुकुर समझत हे, कुकुर। आज तो ए घर में ना खून के नदिया बोहाही, नदिया। अरे का रे साले रेमटी, मैं आज तोला बतावत हंव। अरे निकल बाहर, निकल। ये का समझत हस रे? तोर दाई के मौसी के बड़े ददा, हमला का समझ लेथस? कुत्ता? हाँ? अरे चल निकल। काबर चिल्लावत हस? हाँ? मोर से पहिली मोला मारे के प्लानिंग कर डरे रहिसे। काय? काबर नरियावत हवस? बताबे? अरे, का हे ना रमा, मैं सोचेंव तोर भात साग रांधे में कुछ हेल्प कर दों का, जइसे तोला तकलीफ होत होही तो हरदी मिर्चा पीस देथों, भात पसा देथों, है ना? अउ कोई भी काम कहिबे मोला, तो बहुत काम करथस यार। गौ, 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 रे, अगर बैठ, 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 बैठ ना, रे, बैठ ना, बैठ ना अच्छे से यार। ते बहुत काम करथस गौ, माँ कसम। ले तोर गोड़ ला चपक दे, जन, जन। नहीं ना जी, जान दे, मैं सब्जी चढ़ाए हंव, मोर सब्जी जर जाही। अरे जरन दे ना रे, जरन दे ना। अगर एक दिन नहीं खाहूं साग त का मर जाहूं का रे? हाँ? ए, रमा, ये तोर हाथ में नहीं फंसे यार। ए, ले, धोती रख ना, धोती रख ना। तोर हाथ में अच्छा नहीं लगे ना। देख, इतना अच्छा है रमा गौ। आज के दादा, आज मोर कटा पिटी हो जातिस।